बापाचे, पुत्राचे आणि पवित्र आत्म्याचे नावी आमेन. समस्या बडुयान एक बरी खबर हाडली. आणि ती बजेट मोडेंगर बेसली नमान मरिये कृपेन भरले समुद्र सभ्यासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. Bagaimana Maria मैं अम्मा पापियों का तेरे विनाती करा तानियों जामत न चमड़ा मैं आपले समय सकल जैसे बड़ा मुझे तेज नमान मरिये कृपेन भरले समुद्र सभ्यासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. Bagaimana Maria बच्चे मैं अम्मा पापियों का तेरे विनाती करा तानियों जामत न चमड़ा आणि देवाचा पूत मनी झालो. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सभ्यासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. Bagaimana Maria बच्चे मैं अम्मा पापियों का तेरे विनाती करा तानियों जामत न चमड़ा भाग्यवंती देवाचे माई आम्हापासून विनंती कर. माग्या येसम्या भरव्यान बरी खबर दिल्यावर तुझ्या पुत्रान क्रिस्तान मनुष्य कोण घेतले आम्ही जण झाल्या त्याच्या कष्ट आणि कुसवार जीवनपणाच्या आनंदात आम्ही पावशे तुझी कृपा आमच्या अंतस्करणाने वत पण आम्ही मागता त्याच ख्रिस्त आमच्या सम्या मरिफात आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. देवा गला भडव्या मुझे रखण्या सगळ्यांच्या दयेन माका दिलाय तुझ्या तबेन मुझे मोत जोडाय मका राग संभाळ आणि सलय आमेन. सस्नस विषय दितांका येसम्या आणि निरंतर प्रकाश संचय फंकोदी समाधान ते विषय घेऊन येता आमेन. श्रेष्ठ बडूया सा मिंगेली आमच्या जुजात आमका सांभाळ देवसराच्या खोटापणाच्या आणि पासांचे आड येऊन कामका आधार दी समिदेतांका फरमावून परत मागता आणि तो ये सगळ्या फौजेच्या कुवारा आत्मे विभाडून संसर्ग सैतानाक अंताच्या हऱ्या खोटात देवाच्या पदवेन यमकणाक लटून घाल आमेन. आमचे बाप्पा सगळ्यांच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राज आमका येव तुझी खुशी जशी सरगार जाता तशीच या संसारान जाव. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सभ्यासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सभ्यासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सभ्यासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. सगळ्या आम्ही दिंबेर पडून सक्रमेंतांतल्या जेसूक आराधन करून आम्ही तयार सव्या आमची तकली बघावून सक्रमेंताच्या त्या उंड्या रूपार आमच्या मध्ये येऊनच्या त्या जेसूक आम्ही स्वागत करूया आणि ताका मान भगवूया. हालेलुया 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 हालेलुया. नमस्कार तुका सम्या जेसू नमस्कार करता सम्या जेसू नमस्कार तुका सम्या जेसू मान आणि होगळाप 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 तुका सम्या जेसू. Hallelujah, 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 hallelujah,
Hallelujah, hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, hallelujah. Hallelujah, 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 ria, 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 ria. Hallelujah, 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 hallelujah. Come and worship, royal priesthood. Come and praise Him, holy nation. Worship Jesus, our Redeemer. He is precious, King of glory. Come and worship. Come and worship, royal priesthood, royal priesthood. Come and praise Him. Come and praise Him, holy nations, holy nations. Worship Jesus. Worship Jesus, our Redeemer, our Redeemer. He is precious. He is precious, King of glory, King of glory. Come and worship. Come and worship, royal priesthood, royal priesthood. Come and praise Him, holy nations, holy nations. Worship Jesus. Worship Jesus, our Redeemer, our Redeemer. He is precious. He is precious, King of glory, King of glory. Hallelujah. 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 Daniel chapter 6, verse 27. कित्याक तो जिवंत देव तो ससनाची येता ज्या राज्य ताच्या राज्याचो केदींच नाश जावचो ना आणि ताचे राजवट केदींच अंत आसचो ना. तो निवारता आणि सुटका दिता. सरकार आणि पृथ्वीर तो खुणा
आणि अजापान करतात, कित्याक ताणे दानियेलाक शिवाच्या घासांतलो सोडयला. सक्रामेंतांत आसल्या जेजूचेर आमची दिश्ट कंसोवया, कित्याक तो जिवंत देव तुझे मुखार आसा. तो जिवंत देव, त्या देवाक आज अनुभव करूया. तो ससनाक जियेता तो देव. सबार जण आयले आणि गेले, विंगड विंगड कृत्यां ताणे केली, झुजां झुजले आणि किते किते साधन करूंक आसा केले, पूण आखरेक मरण पावले. देवाचे उतर म्हणटा, मुजो आणि तुजो स्वामी तो मरणा वयर जैत वेल्लो देव. मुजो आणि तुजो देव तो ससनाक जियेता तो देव. तोच आरंभ, तोच अंत, तोच पयलो, तोच निमाणो. ताचे पयले कोणी नासलो, ताचे उपरांती कोणी आसोना. तो एकलोच अजापा आणि विस्मितां करता, अजापा आणि खुणा करता. तो देव तुझो आणि मुजो राय या सक्रामेंतांत मुझे मुखार, तुझे मुखार आसता. बायबल आसा जाल्यार उक्ते करया. बायबल आसा जाल्यार उक्ते करया. आज देवाचे उतर दानियल चॅप्टर 6 27 आणि 28 सांगता मेळोन आम्ही उसारतना त्या जेजूची पदवी आम्ही उजबारया. त्या सोम्याची सकत आम्ही मानून घेऊया. ताची राजवडकी आमच्या जिवितांत मानून घेऊया. आज ताची राजवडकी आम्ही आमच्या जिवितांत मानून घेऊंक जाय. मानून घेऊंक जाय. आज आम्ही सबार संगती विशयान मागता, देवा आमकां तें जाय, देवा आमकां हें जाय, देवा आमचे हे प्रॉब्लेम सॉल्व कर, देवा आमचे ते प्रॉब्लेम सॉल्व कर. कितलेशे फावटी आम्ही देवा तुझी खुशी कितें, तुझी खुशी कितें, म्हज्या जिवितांत तुझी खुशी कितें, तुझी मांडवळ कितें आम्ही बसून विचारिना. आम्ही केवळ विचारता जाल्यार सोम्या हांवें हें प्लान केला, हांवें हें करचें म्हूण चिंतला, हांवें हें ह्या जाग्याक वचचें म्हूण चिंतला, हांवें दुबय वचचें म्हूण चिंतला, हांवें इस्रायल वचचें म्हूण चिंतला, हांवें ऑस्ट्रेलिया वचचें म्हूण चिंतला, हांवें कुवेट वचचें म्हूण चिंतला, हांवें लक्समबर्ग वचचें म्हूण चिंतला. तुझी खुशी आसा गी म्हणून आमी विचारूंक सोदता. कित्याक एक भंय फाटल्यान सतायता. जर आमकां वचोंक जावना जाल्यार आज ते भंय सोम्याच्या हातान भेटोवन दिवया. या शुक्राराच्या दिसा, या महिन्याच्या अखेरच्या दिसा सक्रामेंतांत आसल्या जेजू मुखार आम्ही हजर आसता. तो आमचे मुखार जिवंत आसा आणि त्या सोम्याक, त्या देवाक आज सांगूंक जाय आमी, सोम्या म्हजी येवजण्यो कितेंय आसूंक पुरो, म्हजे प्लॅन कितेंय आसूंक पुरो,
हांवे खंय वचचे म्हणून हांवें चिंतलां जावं पुरो सोम्या आज मागता तुझी खुशी म्हज्या जिवितांत जारी कर. Proverbs chapter 16:9 मनीस आपल्या मनात आपले वाटेची येवजण करता, पूण सर्वेस्पर ताची पावलां थेर करता. आज म्हजी आनी तुजी पावलां तो सर्वेस्पर थेर करता. त्या देखून आमचो बायबल उक्ते करया. Daniel chapter 6 27-28 कित्याक तो जिवंत देव ससनाक तो जियेता, ताचे राज्याचो केदीस नाश जावचो ना, ताचे राजवटकेक अंत आसचो ना. तो निवारता आनी सुटका दिता, सर्गार आनी पृथ्वेर तो खुणा आनी अजापां करता. कित्याक ताणें दानियेलाक शिवाच्या घासांतलो सोडयला. हे उतर सांगाता मेळोन आमी 3 पटी घट्ट तळ्यान क्लेम करया. कोणाची बायबल आसा बायबल उक्ते करा, माईक अनम्यूट करा, सौखान जायन सांगाते म्हणून हे उतर क्लेम करताना दानियेलाक शिवाच्या धोलींतलो सोडयल्लो तो देव आज आमच्या जिवितांत आमी खंयच्या शिवाच्या धोलीन सांपडल्या, आज त्या धोलींतल्यान तावन आमकां सुटका लाभयता. आज आमकां त्या अडखळेंतल्यान भायर काडटा. आज त्या भानपासांतल्यान आमकां सुटका लाभयता. आमचो उजो हात वयर बांद. हे उतर सांगाते म्हणून 3 पटी घट्ट तळ्यान आमी क्लेम करया. कित्याक तो जिवंत देव ससनाक तो जियेता, ताच्या राज्याचो केदीस नाश जावचो ना, आनी ताचे राजवटकेक अंत आसचो ना. तो निवारता आनी सुटका दिता, सर्गार आनी पृथ्वेर तो खुणा आनी अजापां करता. कित्याक ताणें दानियेलाक शिवाच्या घासांतलो सोडयला. कित्याक तो जिवंत देव ससनाक तो जियेता, ताच्या राज्याचो नाश जावचो ना, आनी ताचे राजवटके केदीस अंत आसचो ना. तो निवारता आनी सुटका दिता, सर्गार आनी पृथ्वेर तो खुणा आनी अजापां करता. कित्याक ताणें दानियेलाक शिवाच्या घासांतलो सोडयला. म्हजे फाटल्यान म्हणा, कित्याक तो जिवंत देव. माईक अनम्यूट कर सांगा, कित्याक तो जिवंत देव. माईक अनम्यूट करा सगळे सांगा, कित्याक तो जिवंत देव. सख्रामेंतांत असल्या जेसूच्या कुशीन आमचो उजवा हात वयर बांद सांगया, कित्याक तूं जिवंत देव. जेजू कित्याक तूं जिवंत देव. जेजू तूं जिवंत देव. डिक्लेअर करया, जेजू तूं जिवंत देव. तूं ससनाक जियेताय. तूं ससनाक जियेताय. तुझ्या राज्याचो केदीस नाश जावचो ना. जेजू तुझ्या राज्याचो केदीस नाश जावचो ना. जेजू तुझ्या राज्याचो केदीस नाश जावचो ना. आज आमचे भोवारी आमच्या लयनीर कितली जाणा एक सारखे डिसिशन घेवंक जायना, मुखार वचोंक जायना, काही स्टक जाल्ल्या परी आसा. हे उतर परत क्लेम करया, क्लेम करया. कित्याक तुझ्या राजाचो केदीस नाश जावचो ना.
कित्याक तुझ्या राज्याचो केदीस नाश जावचना तुझ्या राजवटकेक अंत आसना गट जाल्यार संख्या तुझ्या राजवटकेक केदीस अंत आसना तुझ्या राजवटकेक अंत आसना तू निवारताई आणि सुटका दिताय जेजू तू म्हाका निवारताय आणि सुटका दिताय जेजू तू म्हाका निवारताय आणि सुटका दिताय गटतळ्यान संख्या जेजू तू म्हाका निवारताय आणि सुटका दिताय जेजू तू म्हाका निवारताय आणि सुटका दिताय जेजू तू एकलो मात्र म्हाका निवारताय आणि सुटका दिताय हर एक तराचे फायनान्शियल प्रॉब्लेम, हर एक तराचे विसाचे प्रॉब्लेम, हर एक तराचे कामाचे प्रॉब्लेम आज कोर्टान केस गेल्या आज कोणी फसयला एकलो भाव कंचाकी हडलेक सुवार्ता प्रकट करून केलो थंयसर एका ग्रुपान येवन मागणे चलते असताना त्या मागणे राव वयले आणि तितले मात्र नाही थंयसर घुसपोट गंधळ केल्या आणि थंयसर ताचे वयर केस गेल्या विशेष रान माग्या विशेष राम संसो हात वयर आज कितलेशे ग्रुप आज कितलेशे पंगड आज आमकां संपटावन करून पळयता जावं बरो अस्कत करून पळयता जावं बरो आम्ही काही आसनो जो आम्ही तांच्या दोळ्या मुखार आसनो जो म्हणल्या परी आज आमकां ट्रीट करता जावं बरो उजवा हात वयर उबार सांगात म्हणून सांग्या कित्याक तू एकलो मात्र निवारताय आणि म्हाका सुटका दिताय जेजू तू एकलो मात्र म्हाका निवारताय आणि सुटका दिताय घट्ट तळान सांग्या जेजू तू एकलो मात्र म्हाका निवारताय आणि सुटका दिताय तुमच्या भुरग्यांक समर्पण दिवन सांग्या तुमची भुरगीं आज एडिक्शन सांपडल्यानगी सांगले आयकनानगी रातभर भायरच रावता घरा येनानगी आज कितें करता कळीत ना सांगचे सगळे फोटोस सांगतात फ्रेंड्स रॉंग रिलेशनशिप आसात की सांग्या जेजू तू एकलो मात्र म्हाका निवारताय आणि सुटका दिताय जेजू तू एकलो मात्र म्हाका निवारताय आणि सुटका दिताय हालेलुया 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 Thank you Jesus, thank you Jesus, thank you Jesus, thank you Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Thank you Jesus, thank you Jesus, thank you Jesus. Hallelujah, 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 hallelujah. तो मैं चरस नजर करूया मुखार वेच पहिले आमचे हर एका बुधवारा राती चेन इंटरसेशन आसा आमच्या एका टीम मेंबराक मेळिल्ल्यो
थोडे मेसेज हांव अनाउन्स करता. तुमच्यामध्ये कोणाय की या समस्येत आसात, तुम्ही एक हिलिंग क्लेम करा आणि खंडीत जावन जेजू तुमकां सुटका दितलो. कोणाक एका व्यक्तीक नाक लेफ्ट सायडीन ब्लॉक आसले, जेजून तुका कंप्लीटली त्या ब्लॉकांतल्यान रिलीज केला. कोणाक व्हडले व्हडले देंखारे येवचे, हर एक पोटी तेदला देंखारे येवचे, जेजून तुका आपडला. कोणाकी एका दादल्याक युरिनरीचे समस्या आसा, जावंक परो युरिनरी ब्लॅडरचे समस्या आसा जावंक परो, तुका मात क्लेम कर, जेजू तुका त्या समस्येंतल्यान सुटका दितलो. लेफ्ट पायाच्या गांठी वयर शिऱ्यो वडच्यो कोणाक समस्या आसा, लेफ्ट पायाच्या गांठी वयर जेजू तुका आपडटा, जेजू तुका गुण करनासा. पोटांत किडयो बोमारच्यो व्हडलो आवाज जावं जातालो, आता उणें जाना. तुमचे कन पळया आणि क्लेम करा आणि टेस्टिफाय करा. कोण एकलो व्यक्ती वेल्डिंगचे आणि ग्राइंडिंगचे काम करनसा, जेजू ताका सांगता आसा, सारखे सेफ्टी युनिफॉर्म घालून ते काम करूंक ना, जाल्यार कितें अवघड जावचे चान्स आसा. त्या देखून जेजू तुका पयलेच सांगता आसा की तू कितें वेल्डिंगाच्या कामात आसाय या लेनीर आसाय या मग आयकताय, सारखे सेफ्टी युनिफॉर्म घाली जाय. लेफ्ट दोळ्यांत लेखावरती किंत्रां भरतात आणि दोळो दूख आसा, जेजू त्या व्यक्तीक आपणनासा. कोणाक एका व्यक्तीक या घडये लेफ्ट हातांत दूख आसली, जेजू या घडये तुका आपणनासा. याले कितलेशे जाणांक जेजू या घडये पवित्र आत्म्याचो अभिषेक दिवन आसा. जेजूचेर नदर घालया, जेजू तुका पळयत आसा. तकलेच्या वयर एक थंड जाल्लो अनुभव या घडये जेजू दिता आसा. पवित्र आत्म्याचो अभिषेक तो, पवित्र आत्म्याचो अभिषेक तो. जेजू तुझे सांगता मस्त खुश आसा. ही इज हॅपी विथ यू. त्या देखून जेजू तुझ्या तकलेचेर हात दवरता आसा. जेजूचेर नदर घालया, जेजू कसो पळोवन रावया. जाकेवाक एकच अवकाश मेळ्ळो जेजूक पळोवचो. त्या जेजूक पळय जाय म्हणून तो रुंडीच्या रुखावेर चडलो आनी वेळ करूं ना, घाय करूं ना. केदळा ताका कळ्ळें की जेजू नाजरेन हांव आसच्या गांवांत येता. धांवलो तो. आज तो जेजू आमच्या मुखार आसा. या सक्रामेंतांत हजर आसा. या सक्रामेंतांत हांव
तुका पळोवन आसा. जेसू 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 हका जेसू. सगळे आमचे खोंत भायर काडया आनी सांगाता मेळोन दैवीक काकुळसो तीर्स आमी भेटोवया. सत मानता देवाक सर्व पददार बापाक सर्गा आनी पृथ्वीच्या रचणाराक आनी जेजू क्रिस्ताक ताच्या एकल्याच पुताक आमच्या सम्याक जो पवित्र आत्म्यावरवीं गर्भीं सांभाळलो ओंकार मरियेंतावन जल्मलो पोंच पिलाता काळ ताणें कश्ट सोंसले ताका कुडसार जडलो तो मेलो आनी ताका निके पेलो तो मेल्ल्या मध्ये देवलो तिसऱ्या दिसा मेल्ल्यांतलो जिवंत जालो सर्गार चडलो सर्व पददार देवाच्या उज्या बसला दैतान जिव्या आनी मेल्ल्यांची मुसुबी करून घेतलो. सत मानता पवित्र आत्म्या कातोलीक पवित्र सभेक भक्तांचो एकतात पातकांचे बक्षणे कुडीचे जिवनपण आनी सासनाचे जिवीत. आमेन. आमचे बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राज आमकां येवं तुझी खुशी जशी सर्गार जाता तशीच ह्या संवसारांत जावं. आमचो दिसपट्टो साज आमकां आमचे सुटलेले अशें आमची बदकां आमकां अशें येता जाल्ले पडोवन दिनाका आपूण आमकां निवार. आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमती सुमे आसा स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये वाचन देवता तिरुनाटिका रतानी आमच्या वरच्या वेळार नमान मरिये कृपेन भरले सुमती सुमे आसा स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये वाचन देवता तिरुनाटिका रतानी नमान मरिये कृपेन भरले सुमती सुमे आसा स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये वाचन महिमा बाप्पाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्या Psalm 18:28 Psalm 18:28 सर्वेस्परा तूंच मुजो दिवो मुजो देव म्हज्या काळोखांत उजवाड फांकयता. आज विशेषरान ह्या पयल्या कणांत मागया ह्यो ऑक्टोबराचो 11 म्हयनो ह्या वर्साचो 10वो म्हयनो संपलो आज एक संपता आनी 2 म्हयने उरले. ह्या वर्सा आमी सबार येवजण केल्ल्यो सबार प्लॅन आमी केल्ले सबार आनी चिंतले हांव थंय वेता हांगा वेता पूण खंयचेय जावना. सगळे प्लॅन फेल जाला. कितले जाणा आनीकी आज फाल्यां म्हणून जे कितें येवजण घाल्ली ते मुखार सुन वेते आसा पोस्टपोन जाते आसा. आज तुका डाऊट मारते आसा जाता गी जायना गी म्हणून. विशेषरान हे उतर सांगाता म्हणून 3 फावटी क्लेम करया मागीर सगळे दादले सांगाता म्हणून पयलो खंड भेटून दिवया. Psalm 18:28 सर्वेस्परा तूंच मुजो दिवो तो देव म्हज्या काळोखांत उजवाड फांकयता. Psalm 18:28 सर्वेस्परा तूंच मुजो दिवो म्हजो देव म्हज्या काळोखांत उजवाड फांकयता. Psalm 18:28 सर्वेस्परा तूंच मुजो दिवो म्हजो देव म्हज्या काळोखांत उजवाड फांकयता. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरिफात
जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी फार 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 शासनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या अति मोगाच्या पुताची आमच्या सम्या आणि सगळवंतरा जेजू ख्रिस्ताची कूड आणि रगत देवपण आमच्या पथकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकांच्या परीक्षणापासून या दुसऱ्या कणात आमचे कुटुंब सम्याच्या तान समर्पण देव्या कुटुंबातले हर एक घुसफोट गोंधळ कन्फ्युजन सगळे मिसअंडरस्टँडिंग हर एक तऱ्हेचे जे किती प्रॉब्लेम्स असा ते सगळे सम्याच्या तान समर्पण देव्या सगळे एडिक्शन सम्याच्या तान भेटून देव्या आज विशेष रान सोय काकोळ दाखवून सम्याचं उजवाड फांकोन म्हणून मागून सांगाता म्हणून साम 18:28 तीन पटीन गट्टतलान क्लेम करूया साम 18:28 सर्वेश्वरा तुमचो मुजो देव म्हज्या काळोखांत उजवाड फांकयता साम 18:28 सर्वेश्वरा तुमचो मुजो देव म्हज्या काळोखांत उजवाड फांकयता साम 18:28 सर्वेश्वरा तुमचो मुजो देव म्हज्या काळोखांत उजवाड फांकयता सगळ्या स्त्रियो सांगाता म्हणून जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी फार आमच्या सगळ्या संसाराची कपट कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी फार आमच्या सगळ्या संसाराची कपट कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या आमच्या सगळ्या संसाराची कपट कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या आमच्या सगळ्या संसाराची कपट कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी फार आमची आणि सगळ्या संसाराची काकोळ कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी फार आमची आणि सगळ्या संसाराची काकोळ कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी फार आमची आणि सगळ्या संसाराची काकोळ कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी फार आमची आणि सगळ्या संसाराची काकोळ कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी फार आमची आणि सगळ्या संसाराची काकोळ कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी फार आमची आणि सगळ्या संसाराची काकोळ कर बापा शासनाच्या बाप्पा हांव तुका भेटयता तुझ्या अति मोगाच्या पुताची आमच्या सम्या आणि सगळवंतरा जेजू ख्रिस्ताची कूड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पथकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकांच्या परीक्षणापासून कितले जण फायनान्शियल प्रॉब्लेम असतात कामाचे प्रॉब्लेम असतात विसाचे प्रॉब्लेम असतात विशेष तरान कितले जण कोणाकी पैसे दिले कोणाकी ऋण दिले काही इन्व्हेस्ट केले पैसे आज बुडच्या स्थितीर असतात फाटी मेळतात फोन उकलतात नांत विंगड रिझना या घडये सोम्याच्या तान भेटून देऊया आम्ही कोणा तांच्याकडे आमच्याकडे सांगच्या बदलाक आज आमचो सोमी आमच्या मध्ये असा आज आमचो सोमी या भूपवित्र सक्रामेंतात असा ताचेकडे सांगया ताका उलो मारया ताका उलो मारल्यार तो जाप दिता म्हणतात तो ताचे उत्तर आज विशेष रान कितले जण विजाचे समस्ये एम्प्लॉयरान विजा घालजा म्हणा पूण विजा घालोना सतायते आसा आज फाल्या म्हणते आसा सोम्याच्या तान भेटून दिवया त्या सोम्याक आसता जाल्यार कितें दिसना ताची एक वेळ घडी आसा
त्या वेळ घडिया म्हणशीर तू राखून राव, आमस्वर नका राखून राव. जाऊन पुरो सुमार तेंपा तावन तू एका गावात ट्राय करणार जाय जातेत ना, वेट कर. जेजू सारख्या टाइमार तुझे खातीर एक बरी मांडळ उक्ते करतलो. ब्रदर प्रकाशाचो टॉक तू ऐकत जाल्यार ऐकला जाऊन पुरो एक टेस्टमनी ब्रदर प्रकाशन एकल्या तरणाट्याचे सांगली. कॅनडाक तो ट्राय करनासलो, ताणे पैसे दिले आणि पैसे दिवचे असले असता आणि सगळे रेडी जाल्ले. ताचे काम ताणे सोडले, बऱ्या कामार आसलो तो आणि खंयच्या वेळार ताणे वचचे म्हणून चिंतले. ताची विजा जावना आणि कोरोना येयले आणि तो थंयच स्टक जालो आणि त्या कंपनीन परतून ताका फाटयां पयले. बरें जाले तशे हे मोठव्यान सांगले. तुम्ही ऐकला जाऊन पुरी टेस्टमनी ब्रदरान बारी बरे सांगल्या त्या तरणाट्याची काणी. ती टेस्टमनी तो खंयच्या बऱ्या कामार उंचल्या हुद्द्यार आसलो आणि ताणे काम सोडटा हांव परगांवाक वता म्हणटाना धनी म्हणालो, अरे तुका हांगा बरें काम आसा, तू काल्याक सोडून येताय म्हणून. जाल्यार त्या फ्रेंडान सांगले म्हणून ताणे रिजायन दिल्ले. पूण लास्टाक कोरोना येयले आणि थंय कामात तावन थंय विजा मेळना जाली आणि बरें जाले. त्या चेड्याक परतून त्या कामान काम गेले. आज तू खंयच्याय परिस्थिती असो जावंक पुरो, तू कितल्याय व्हडल्या फायनान्शियल समस्यार असो जावंक पुरो, आज जावंक पुरो तुज्या कुटुंबाचे तुका ही पुरा इसार जावंक पुरो. काले जाले तुझे ते पुरा गण्य करूंक वचनाका. आज तू जेजूचेर नदर घाल. जेजू कळीत आसा. जेजूच्या हजरपणांत बस आणि सांग, जेजू तुका कळीत आसा आणि जेजू हांव तुझ्या मांडावळीचेर कंप्लीट भरोसो दवरता. म्हाका कळीत आसा तू म्हज्या जिवितांत वायट जावंक दिनाय. हांव हर एका दिसा मॉर्निंग मनाच्या मागण्याक अटेंड जाता. ब्रदर प्रकाशाच्या अडोरेशन अटेंड जाता. हांव विश्वास आसा तू त्या मागण्यात हजर आसताय. तू म्हाका पळयताय. त्या लोकांच्या जोम्यामध्ये म्हाका पळयताय. विश्वासान माग आणि समर्पण दी तुझी मांडावळ सोम्याच्या हातान. सारख्या वेळार सोमी तुझी वाट उक्ती करतलो. सांगाता म्हणून परत एक पटी साम 18:28 सांगाता म्हणून आम्ही क्लेम करूया. साम 18:28 सर्वेस्परा तुंस मुजो दिवो मुजो देव काळोखांत उजवाड फुंकयता. साम 18:28 सर्वेस्परा तुंस मुजो दिवो देव म्हज्या काळोखांत उजवाड फुंकयता. साम 18:28 सर्वेस्परा तुंस मुजो दिवो देव म्हज्या काळोखांत उजवाड फुंकयता. सगळे दादले सांगाता मिळून जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी फाल. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी फाल. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी फाल. सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी फाल. आमच्या आणि सगळ्या संसाराची कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी फाल. आमच्या आणि सगळ्या संसाराची कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी फाल. आमच्या आणि सगळ्या संसाराची कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी फाल. आमच्या आणि सगळ्या संसाराची कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी फाल.
आमच्या आणि सगळ्या संसाराची कापत कर बाप्पा. जेसूच्या कठीण कष्टांच्या पश्चामध्ये फार जेसूच्या कठीण कष्टांच्या पश्चामध्ये फार आमच्या आणि सगळ्या संसाराची कापत कर बाप्पा. शासनाच्या बाप्पा हांव तुका भेटयता ही मगाच्या पुत्राची आमच्या सम्या आणि सर्वंतरा जेसू ख्रिस्ताची कूड आणि रगत आत्मा आणि देवपण तुमच्या पथकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकांच्या फरीकपणापासून साम 131 and 2 गुंडाये तावन सर्वेस्पुरा हांव तुका उलमरता सोम्या ऐक म्हजो ताळो मुझे विनवण्याच्या ताळ्याक तुझे खानची देव. आज विशेष रान माग्या कितले जण विंगड एडिक्शन संपडल्या. आमच्या कुटुंबात कोण सोऱ्याच्या गुलामपणा आसा गे, कोण गॅमलिंगाच्या गुलामपणा आसा गे, कोण ड्रग्साच्या गुलामपणा आसा गे, कोण चेडवाच्या गुलामपणा आसा गे, या चेड्याच्या गुलामपणा आसा गे, वाईट फ्रेंडशिप आसा गे. आज हर एका एडिक्शनान संपडल्या आमच्या कुटुंबाच्या संध्यांक समर्पण देऊन माग्या. आज त्यांचे परिवर्तन माग्या. आज तो जो घोव तुका मारता गे, टॉर्चर करता गे, तुझे बायल सगळ्यान गेल्ल्याकडे तुझे नाव पाय करता गे, आज समर्पण देऊन माग. साम 131 and 2 आम्ही सांगत म्हणून क्लेम करूया. विशेष राहणं आमच्या कुटुंबात असले एक समस्या, विशेष राहणं एडिक्शन कोण मागण्या म्हणताना पयस दवरतात ती जाऊन मागणे करणार आमका मागणे करून सुनणार केदाळा पडलेला रे तू वसून इग जिनस बोस म्हणतात. सोम्याचे तान भेटून दिव्या एक दीस तुझ्या की चड वेळ तुझो घोव इगर्जेन टाइम स्पेंड करतलो. एक दीस तुझो घोव तुझ्या की चड मागणे करतलो. कित्याक जेजू या भोव पवित्र सक्रामेंताचा तो विश्वास आहे. तो तुका निराश जावंक दिना. तो तुका निराश जावंक दिना. अन्ना देवाच्या हजारपणात रडवून गेली बाई. देवाचे उतर म्हणता ताच्या उपरांत जे मुखामळ खंतीन केदींच बावुरले ना. आज तू त्या जेजूच्या हजारपणात आसाय. तुझे मुखामळ आणि खंतीन बावोंक जेजू दिना. विश्वास आहे. सांगात म्हणून साम 131 and 2 सांगात म्हणून 3 पटी क्लेम करूया. साम 131 and 2 गुंडाये तावन सर्वेस्पुरा हांव तुका उलमरता सोम्या ऐक म्हजो ताळो तुझे विनवण्याच्या ताळ्याक तुझे खानची देव. गुंडाये तावन सर्वेस्पुरा हांव तुका उलमरता सोम्या ऐक म्हजो ताळो तुझे विनवण्याच्या ताळ्याक तुझे खानची देव. गुंडाये तावन सर्वेस्पुरा हांव तुका उलमरता सोम्या ऐक म्हजो ताळो तुझे विनवण्याच्या ताळ्याक तुझे खानची देव. कोणाक एका व्यक्तीक राईट पायाच्या पाटल्यान खोटी लागी कितें समस्या आसा जावंक पुरो स्किनाचे या हाडाचे समस्या आसा जावंक पुरो एक तर चिम जाल्लो अनुभव जाता आसा. जेजू तुका स्पर्श करता जावंक पुरो थोडे पटी हांगासर दिल्ली मेसेज तुमकां हे थोडे पटी बघता की म्हाका पूण ताचे सांगल्या उपरांत तुमकां ते सडता जावंक पुरो भियेनाकात. सोम्यान ते दाखोवन दिला जाल्यार ते गुण करता 100%. म्हाका उडस आसा सुमार 1 वर्सा आदी एका भयणीक अशेच समस्या आसले की तेगे पाटींत खंयच्या जाग्यार चिमसो एक अनुभव जातालो आणि ती मेसेज आसली आणि ताच्या उपरांत तिका सडले. तिका फर्स्ट प्रेग्नन्सीच्या टायमार तावन ते प्रॉब्लेम आसले. आता सुमार तिका 50 वयर प्राय जाली, 50-60 लागी प्राय जाली आणि
सुमार लास्ट इयर आमची ती आसली ताच्या उपरांत ती सडली, तिका दूख आसली ती सडली आणि ती कम्प्लिटली हील जाल्या. त्या देखून तुमकां कोणाय कितें मेसेज तुम्ही ऐकता, तुमकां आसा म्हणून तुम्ही बघता, तुम्ही क्लेम करा. जेजू तुमकां गुण करतलो. सांगाता मेळोन सगळ्यो स्त्रियो सांगाता मेळोन म्हणया, जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. वडिलांना सांग्या, जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. शासनाच्या बाप्पा, हांव तुका भेटयता मगाच्या पुत्राची आमच्या सम्या आणि सर्वंद्राचे पुढे रगत आत्मवाने देव आमच्या पथकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकांच्या परिपूर्णापासून या क्रेच्या कणान जाता जाल्यार आमी दिंबेर पडया. विशेष यालेने तुम्ही कितले जाणां मागून आसात, कितले पिडे आसात, सिव्हिलिटीची समस्या आसात, कुटुंबाची समस्या आसात, विंगड पिड्यान कश्टान आसात, कॅन्सराची पिडा गुण जावंक बरो घाई गुण जायना. या विंगड समस्ये सोम्याच्या तान भेटून देवया आणि या घडये मागया सोम्याचे स्पर्श हर एकल्या मेळचे पासत, हर एकल्यांक सोम्याचे स्पर्श मेळचे पासत मागया. दोन्ही हात आमच्या वयर उबारया. विशेष रान समर्पण दिव्या. हे सगळे क्रिस्त्राची मग्न समत सोम्याच्या तान भेटून देवया. आमच्या सगळ्या टीमाक सोम्याच्या तान भेटून देवया. आमच्या टीम विंगड जाग्यातान आम्ही आज मागणे करता. आज तुम्ही हांव कॅनडा जावन मागणे जाले येता जाल्यार जावंक पुरो. थोडी तुम्ही इंडियात आसात, पोर्चुगल, पोलंड, हाँगकाँग, दुबय, ऑस्ट्रेलिया, बहरीन, कतार, विंगड जाग्यार तुम्ही सांगता मेळा आम्ही सगळे एक टीम जावन आसा. आज आम्ही विशेष एकामेकापासून मागोंक जाय. आज कितलेशे जण या मागण्या समतेंत आज आत्मिक वाडावळ भरल्यात आणि की चड आत्मिक तरान वाडच्या पसत आणि की आत्मिक दणांनी भरच्या पसत सोम्या पसत हर एकल्याचे काळी चलच्या पसत मागया. विशेष रान समर्पण दिव्या. सगळ्या कापल्सांक सोम्याच्या समर्पण दिव्या. या लयनीर कोणी कापल्स आसात, भुरग्यांच्या देण्यापासून मागून आसात, भुरग्याच्या देण्यापासून मागून आसात. पती दोगांय पत्नीच्या गर्भाचेर पोटाचेर हात दवरा. या घडये जेजूला की मागया तुमच्या काजारी जिविताक जेजूचे आशीर्वाद देवन येऊ दे. त्या बायलेच्या गर्भांत काजाराचे फळ उदेवन येऊ दे. काजारे जिवीत फळापरीस जाऊ दे. आशीर्वादाने भरून दे. भुरग्यांचे देणे जेजू फावो करू दे. भुरग्यांचे देणे जेजू फावो करू दे. विश्वासा तुम्ही जे कितें मागण्यान मागतात ते तुमकां मेळटा. आम सुमार तेंपात सुमार 8 महिन्याच्या की 8 नाही 10 एक वर्सा वयर जाले मागून एका कापला पासत भुरग्यांच्या देण्या पासत हर एका दिसा मागतल्या देवान तांच्या जिवितान अशे बेसावन देवयले जवळी भुरगी हेल्दी चरक्याक देवान तांकां देणे जावन दिले. आज आमच्या जिवितांत देवाक आसा जाल्यार मेल कितेंच ना. याला कितले जाण सिव्हिलिटीचे इश्यूज आसात, मागोन आसात,
आणि कितल्या जणांची नावा या लिहिली गेल्यात विशेष जणां मागया एकलो भाऊ गोकाक म्हणल्या जाग्यार जावन मागते असा सोम्याच्या तान समर्पण दिवया सोम्याचे स्पर्श ताका देवोन दी या लिहिणी कितलेशे जण आसात कोण येना जाल्यार ते जॉईन जातात विशेष जणांनी तांकां सोम्याच्या तान भेटोवन दिवया दोन्ही हातांच्या विरुबार या साम 130 192 सांगाता म्हणून आम्ही क्लेम करूया गुंडायेतावन मुझे विनवण्याच्या तळ्याक तुझे कान गुंडायेतावन सरस्परा तुम्ही ऐक मुझो मुझे विनवण्याच्या तळ्याक तुझे कान चीत देव गुंडायेतावन सरस्परा ऐक मुझो तळो मुझे विनवण्याच्या तळ्याक सगळी सांगता म्हणून व्हडल्या तळा उसारया जेजूच्या कठीण कष्टांच्या आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टांच्या आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या सगळ्या संसाराची काकूट कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा संसाराची काकूट कर ये भगवंता देवा ये भगवंता बळवंता ये भगवंता देवा आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर ये भगवंता देवा ये भगवंता बळवंता भगवंता आम्हाला सगळ्या संसाराची काकूट कर ये भगवंता देवा ये भगवंता बळवंता ये भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची सगळ्या आम्ही दिंबे मडिया सक्रमेंट असल्या जेजूचे आशीर्वाद मागून आमची तकली आम्ही बघूया सोम्या हे सगळो महिनो तुवें आमकां चलोवन वेलाय या सगळ्या महिन्यात तू आमचे सांगत चलोवन आयलय या नोव्हेंबराच्या महिन्याक आम्ही पाय दवरता यो नोव्हेंबराचो महिनो एक देणे जावन तू आमकां दी या नोव्हेंबराच्या महिन्यात जे कितें आम्ही घेता जे कितें आमच्या जिवितांत येता ते सगळे सोम्या तुझ्या हातान तावन हांव स्वीकार करूंक आशेता कित्याक तू जे कितें म्हाका दिताय तें बरेंच दिताय त्या देखून सोम्या सगळो नोव्हेंबराचो म्हयनो तुजो म्हजो आशीर्वादांनी भरलो जावन दिवन मागता ओ sacrament most holy O sacrament divine, all praise and all thanksgiving be every moment thine. O sacrament most holy, O sacrament divine, all praise and all thanksgiving be every moment thine. O sacrament most holy, O sacrament divine, all praise and all thanksgiving be every moment thine. Praise the Lord. Praise the Lord. आज सबार जणांक जेजून आपडला स्पर्श केला कितलेशे जणांक जेजून आपडला पवित्र आत्म्यान भरला देवा करगा दिया या ऑक्टोबरच्या महिन्याच्या अखेरच्या दिवसा विशेषरान आज जल्लेतलो तेर्स आम्ही कोणतासो तेर्स बटव्या विशेषरान मरियम मायेक समर्पण दिल्लो महिनो अखेरचो दीस जल्लेतले तेर्स आम्ही भेटोवन दिवया कोणाक तुमकां टेस्टमनी धाडूंक आसात कोणाक पिटिशन धाडूंक आसात 9900332411 या नंबराचेर तुमची टेस्टमनी आणि पिटिशनां धाडिया तशेंच फाल्यां सकाळीच्या मागण्या उपरांत ब्रदर फ्रांसिस लोबोचो टॉक आसतलो रिपेंटन्स वयर ताजो टॉक फर्स्ट पार्ट तुम्ही
ऐकया हेरांग की तुम्ही सांगा या मागण्याचं मोटिवेशन हेरांग तुम्ही तिळसिया कोणा YouTube चॅनल आमच्या सबस्क्राईब करून दिला सबस्क्राईब करा. प्रेज द लॉर्ड. गॉड ब्लेस यू ऑल. प्रेज द लॉर्ड. Praise the Lord. Praise the Lord. Praise the Lord, brother. God bless you. Praise the Lord. All of it is. Yes.